है मंठार हसरत रहिजी वई। जेकॾहिं हिकु ॾींहुं वधीक पाण चौड़ी में गॾु हुजऊं हा न त तुंहिंजे जिस्म ते गोश्त जो टुकड़ो बि कोन छॾिया, ख़तम करे छॾिया या। पर नसीबनि वारो आहियां जो मां ॿिए लाकब में बंद आहियां। तूं बि बख़्तनि वारो आहीं मल्हार, जो पुलिस तोखे मूंखां परे करे रखियो आहे। न त लाकब जी शीखनि में तोखे उबतो टंगिया। अला करे जो उहो ॾींहुं थिए मंठार जो तूं ऐं असां हिक ॿिए खे अकेला मिलूं। तुंहिंजूं 7 पीढ़ियूं मल्हार सां वेर रखण जी ख़्वाहिश ई कोन कंदियूं। तुंहिंजो शौक़ पूरो थींदो ऐं मुंहिंजी बि दिल जी मुराद आहे त मल्हार खे वाण वांगुरु वटे उनखे चनी छॾियां। न को न, तुंहिंजी इहा मुराद कॾहिं बि पूरी कोन थींदी मंठार, छो त मल्हार पंहिंजो पाण सां वाइदो कयो आहे तोखे मारण जो। तुंहिंजो मौत मल्हार जी मंज़िल आहे ऐं बालाश खान जी वस्ती वीरान मां कंदुसि। शींहं जे पहुच खां परे कितड़ बि पाण खे शींहं सम्झंदो आहे। तूं शींहं आहीं पर सर्कस वारो। मल्हार शेर आ शेर, बबर शेर। मल्हार जड़ा तो करी एतिरो मुर्समाणू थियो मल्हार। मर्दन जे लाकब में मर्द रखो, जानवर न। तुंहिंजी बुकी जाइ ते न आहे मल्हार। सॼी ज़िंदगी लाकब में सड़ंदे जे दादागिरी कंदे। मूंखे बाणे ॿार वञण जो शौक़ कोन्हे को। मूंखे हाणे हिते हिन मंठार सां रहणो। साहब, मल्हार सां गॾु रहण जी ख़्वाहिश हिन मंठार खे बि आहे। असां ॿिन्हीअ खे गॾु रखो, तव्हांजी महिरबानी थींदी। ही थाणो आहे, तव्हांजो ताक़ न जो तव्हांजूं ख़्वाहिशूं पूरियूं कयूं वञनि। ॿिन्ही मां जेको बि उछलो थिए उनखे उबतो टंगे छॾिजांइ। यस सर। मंठार, तूं मुंहिंजे हथां कोन बचंदे। लाकब में आहीं त ज़िंदा आहीं। भई जेकॾहिं गॾु ॿाहिरि निकितासीं न त तूं घर ताईं ज़िंदा रही कोन सघंदे, मरी वेंदे वाट ते। मल्हार, सूबेदार जी महिरबानी आहे तो ते जो तोखे बचाए वियो। बस नथा कयो, मथो ई खाई आयो चाड़ा ॿिन्हिनि खे टिकटिकीअ ते।